एक जानी अपना पियावा से कह तड़ी, जब पियावा उनका बाहर से कमा के आवत तड़े तो कह तड़ी कि देखी रउआ जब बाहर कमाए जाता नहीं तो हमारा खातिर विशेष कुछ मत लेके आई, काहे कि हमार श्रृंगार तो रउआ से बा। तो बस जौन श्रृंगार में हमार जौन जौन छोट मोट चीज बा खाली रउआ ऊ लेके आ जाती, काहे कि हम तो घर से बाहर ही जाइब ना। तो रउरे जब बाहर से घर आवत तरी तो लेते आई। कैसे कह तरी? कैसे? कि बाली बलिया से चाही ए हमार राजा जी, कहा तरी कि इतना दिन से हम रुआ से कुछ मंगले नहीं खी, आज यदि मांगा तनी तो हमारी ख्वाहिश रुआ पूरा कर दी। कैसे कहा तरी? कैसे? कि बाली बलिया से चाही ए हमार राजा जी, बाली बलिया से चाही ए हमार राजा जी, लहंगा लखनऊ चाही चटकदार राजा जी, कहा तरी कि लहंगा भी चाहिए तातना दिन पर जब रुआ लेके आओ तनी तो तनी महंगा लेके आई, तनी पहन के झमकती आ गोत दिया दिन के देखा के कहती कि हमार पियावा लेके आई बड़े बहारा से। कैसे? लहंगा लखनऊ चाही चटकदार राजा जी, बाली बलिया से चाही ए हमार राजा जी, बाली बलिया से चाही ए हमार राजा जी। लेकिन ये जब मेहरारू अपना पियावा से मंगावेली सिंगार पटार के सामान तक कहेली, आ एक जानी के भैया साली रुसल बड़ी अपना जीजा से, काहे कति पता बा? कैसे? वो अपना जीजा से भी झुमका मंगले रहे तो जीजा उनकर कैसे कहता रे? कैसे? सुमारे से मुहावा सुमारे से मुहावा फुलौले बड़ी साली, सुमारे से मुहावा फुलौले बड़ी साली। आ का कहतरी? हमनी साली कहतरी अपना जीजा जी से, हमारो शिकायत बा जीजा जी से। कहतरी ले ले आई है जीजा जी, ले ले आई है जीजा जी, कानवा के बाली ले ले आई है जीजा जी, कानवा के बाली ले ले आई है जीजा जी। मेहरारू कहतरी कि साड़ी लहंगा बनारस से लाई, छागल छपरा से लाई, काहे कि ऐजा ऐजा के ये सब चीज बड़ा प्रसिद्ध बा, बड़ा जानल जाला। कैसे?
छापरा के छागला बनारस वाली साड़ी जौनपुर से झुमका छापरा के छागलिया बनारस वाली साड़ी जौनपुर से झुमका बाटे दिलवा में सर धाया पार राजा जी बाटे दिलवा में सारा धाया पार राजा जी बाली बलिया से जाए ए हमारे राजा जी बाली बजरिया कुसुमरा सरिया राजा जी ब्लाउज गो करिया राजा कुसुमरा सरिया राजा जी ब्लाउज गो करिया राजा जी बजरिया कुसुमरा सरिया राजा जी कि हमार जौन इच्छा बा हम तो रउए से नु कहब और केकरा से कहे जाए हमार जिम्मेदारी तो अब रउए बा जब से रउआ हमर के बियाह करके लाइल बनी कैसे कहे के बा कैसे करना के जीमा बाटे तोहरे कपारे कह दिया कि हमारा अब जिम्मा तो रउरे बा अब रउआ देश विदेश कहीं भी रही बलिया में रहा चाहे रहा नीलारे करना के जिम्मा बाटे तोहरे कपारे छापरा में रहा चाहे रहा नीलारे कैसे अब बड़ा हक से कहताड़ी कि बाटे तोहरा पे हमारा अधिकार राजा जी बाटे तोहरा पे हमारा अधिकार राजा जी बाली बलिया से चाहे ए हमारे राजा जी बाली बलिया से चाहे ए हमारे बलिया से चाहे लहंगा लखनऊ चाहे चटकदार